गणेशाय नमः। श्रीपञ्चवदनाय यञ्जनेयाय नमः। अस्य श्री पञ्चमुख हनुमन्मन्त्रस्य ब्रह्मा ऋषि गायत्री छन्दः पञ्चमुख विराट् हनुमान् देवता ह्रीं बीजम् श्रीं शक्तिः क्रों कीलकं क्रूकवचं क्रेमस्त्राय फट् इति दिग्बन्धः। श्रीगरुड उवाच अथ ध्यानं प्रवक्ष्यामि शृणु सर्वाङ्गसुन्दरि यत्कृतं देवदेवेन ध्यानं हनुमतः प्रियम्। पंचवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदम्। पूर्वं तु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसम्प्रभम् दंष्ट्राकरालवदनं भ्रिकुटिकुटिलेक्षणम्। अस्यैव दक्षिणं वक्त्रं नारसिंहं महाद्भुतम् अत्युग्रतेजो वपुषं भीषणं भयनाशनम्। पश्चिमं गारुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम् सर्वनागप्रशमनं विषभूतादिकृन्तनम्। उत्तरं सौकरं वक्त्रं कृष्णं दीप्तन्नभोपमम् पातालसिंहवेतालज्वररोतादिकृन्तनम्। ऊर्ध्वं हयाननं घोरं दानवान्तकरं परम् येन वक्त्रेण विप्रेन्द्रतारकाख्यं महासुरम्। जघान शरणं तत्स्यात् सर्वशत्रुहरं परम् ध्यात्वा पञ्चमुखं रुद्रं हनुमन्तं दयानिधिम्। खड्गं त्रिशूलं खट्वाङ्गं पाशमङ्कुशिपर्वतं मुष्टिं कौमोदकी वृक्षं धारयन्तं कमण्डलुम्। भिन्दिपालं द्रानमुद्रां दशभिर्मुनिपुङ्गवम् एतान्यायुधजालानि धारयन्तं भजाम्यहम्। प्रेतासनोपविष्टं तं सर्वाभरणभूषितं दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगन्धानुलेपनम्। सर्वाश्चर्यमयं देवं हनुमद्विश्वतोमुखम् पञ्चास्यमच्युतमनेकविचित्रवर्णवक्त्रम्। शशाङ्कशिखरं कपिराजवर्यम् एठेऽम्बरादिमुकुटेरूपशोभिताङ्गम्। पिङ्गाक्षमाद्यमनिशं मनसा स्मरामि। मर्कटेशं महोत्साहं सर्वशत्रुहरं परम् शत्रुसंहर मां रक्ष श्रीमन्नापदमुद्धर। ॐ हरिमर्कटमर्कटमन्त्रमिदं परिलिख्यति लिख्यति वामतले यदि नश्यति नश्यति शत्रुकुलं यदि मुञ्चति मुञ्चति वामलता। ॐ मञ्जरीषुतरिमन्पुष्पोभ्यां नमः। ॐ रुद्रमूर्तये पञ्चनिकान्ननः। घोरवायुपुत्राय मर्त्यमकाण्डमः। ॐ मत्तिगर्गाय ममानकात्थान्
पञ्चमुख हनुमते तरतनतर पुष्पाख्यां नमः इति करन्यासः ॐ व्यञ्जने सुताय हृदयायाम ॐ रुद्रमूर्तये शिरसे स्वाहा ॐ वायुपुत्राय शिखाय वशन् ॐ अग्निगर्भाय कवचाय ॐ वामदूताय नेत्रत्रयाय मूर्च्छतु ॐ पञ्चमुखहनुमते पन्ताय पञ्चमुख हनुमते अस्त्राय फट् पञ्चमुख हनुमते अस्त्राय फट् पञ्चमुखः महते स्वाहा इति दिग्बन्धः अथ ध्यानो अत्तेनामरनारसिंह खगरात्रोराश्वरुक्रान्वितम् दिव्यानन्तरणं त्रिपञ्चनयनं देवी त्वमानं रुचा हस्ताच्चैरशिखैरपुस्तकसुधा पुंधाङ्कुशाभिर्हलम् हठान्नं फलिघोरं दशभुजं सर्वारिवीरेपहम् अथुवन्तहम् श्रीरामदूताय जनेयाय वायुपुत्राय महाभयपराभवाय सीतामुत्थनिवारमायलम् आदहनुवारणानुहादलं प्रजम्माय फल्गुन सखाय कोलाहल सकल ॐ पञ्चमुख हनुमत करकल